बोले सतगुरु दीन दयाल की, उमापति महादेव की जय हो। तो राजा मोरध्वज री कथा है, बड़े प्रेम और भाव सुणनी है और भगवान रे नाम री जय जयकार करनी है। आज शिवरात्रि है। निवण बड़ी संसार में और नहीं नीवे सो नीच। नीवे नदी रो गूंदलो तो रेवे नदी रे बीच। राम बड़ाया सभी बडेर, बल कर बढ़ियो नहीं कोई। राम बड़ाया सभी बडेर, बल करी बढ़ियो ना कोई। बल कर राजा रावण बढ़ियो तो दीनी लंका ने खोय। राम झरोखे बैठ कर, राम झरोखे बैठ कर, राम झरोखे बैठ कर सबका मुजरा लेत। जैसी जिनकी भावना प्रभु वैसा ही फल देत। अनीति से चली जात है राज, तेज और वंश। तीनूं ताला दे गया बे रावण केरो कंस। तो लोहनगढ़ रो राजा हो बीसल। अरे। राजा बड़ो अभिमानी हो। हाँ, अहंकार हो सब। और राजा ने एक समय घमंड आ गयो। वाह। तो मिनख ने घमंड और लकड़ी ने उदाई। हे हे, खा जावे। तो नीचे नौकरी छोड़े। आज राजा बीसल ने घमंड आयो तो पूरी नगरी ने भेळी करी। वाह। और पूछ्यो, रे भाई, थे केरे भाग रो खाओ? खाओ। तो गांव रा मन में विचार करियो के समुद्र में रे'र मगरमच्छ हूं बैर खटे कोनी, गांव में रे परा, हाँ, राजा हूं बैर खटे कोनी। अरे, अरे। जेड़ो राजा पूछे बेड़ो ही जवाब देणे में फायदो है। वाह। क्योंकि ई गांव में रहणो तो ईरो हंकारो देणो पड़ी। पड़ी। तो पूरी बस्ती, हाँ, पूरी नगरी भेळी और राजा ने कहे, हे राजा, जो आपरे भाग्य में लिख्यो बो ही म्हाने मिले। मिले। तो राजा मन में बड़ो अभिमान आ गयो, विचार करियो, हूँ नी हूँ तो आ नगरी भी को है नी। ए भूखा मरे। तो राजा शाम री टेम में घरे आपरी राणी ने पूछे, हे राणी, हाँ। तू म्हारी अर्धांगिनी है। जय हो। और तू केरे भाग रो खावे, मने बता। हाँ, कह दो, कह दो। तो राणी विचार करियो, पति परमेश्वर हुवे। जय हो। और पति री आज्ञा में बेणे में फायदो है। हाँ। आज्ञा रो उल्लंघन नी करणो, जो पति देव पूछे। हाँ। पण इयां ने अहंकार है, अभिमान है। ये है घमंड आ गयो, घमंड। और घमंड में पूछे, पण आपां जेड़ो पूछे बेड़ो जवाब दे दो। दे दो, दे दो। तो पति देव खुश रही। हाँ। तो राणी बोले, हे राजन, वाह। हे पति परमेश्वर, जो आपरे भाग्य में लिख्यो बो ही म्हाने मिले। मिले, मिले। तो राजा बीसल रे हात लड़कियां ही। हाँ। छह परणायोड़ी, एक पदवा। हाँ, कंवारी। कंवारी। तो देखो कवि कल्पना करी है। हाँ। और कांई राजा मोरध्वज की कथा गाई है। हाँ। मैं आपने एकदम शॉर्टकट में सुणाऊं, लंबी कथा तो। जय हो। पण सीधो सीधो बाऊं आज। हर के सिंवरूं रे शारदे माय निवण करे गुरु रे मनावूं रे। ओ सिंवरूं शारदे माय निवण करे गुरु मनावूं रे। नर नारी रे उपदेश मोरनी महिमा गाऊं रे। नर नारी रे उपदेश मोरनी महिमा गाऊं रे। ए राजा रे बीसळ राव लोहनगढ़ नगर केवायो रे। भाई राजा रे बीसळ राव लोहनगढ़ नगर केवायो रे। जिण रे रे कन्या वाई सात, एकण रो वर नहीं पायो रे। ए जिण रे कन्या सात, एकण रो वर नहीं पायो रे। ए राजा रे मन चिंता भई रे। पुत्र दियो ना एक मोर राजा री महिमा रे। ए राजा रे मन चिंता भई रे। पुत्र दियो ना एक मोर राजा री महिमा रे। ए सुणो रे सभा चितलाय भगत री साची महिमा रे। ए राजा रे मन ए चिंता भई पुत्र दियो ना एक मोर राजा री महिमा रे। सुणो रे सभा चितलाय भगत री साची महिमा जी। उमापति महादेव की जय हो। तो केवे, कांई केवे सा? सिंवरूं शारद माई निवण कर गुरु मनाऊं। मनाऊं। अरे नर नारी उपदेश मोरी महिमा गाऊं। गाऊं। राजा है बीसळ राव लोहनगढ़ नगर केवावे, उण रे कन्या सात, एकण रो वर नहीं पावे। पावे। राजा रे मन चिंता होई जद पुत्र दियो नहीं एक। अरे, अरे। कौन कर्म कन्या तिणां रा, कां लिखिया बाई रा लेख। लेख। मोर राजा री महिमा। अरे। तो राजा बीसळ हाँ। आपरी लड़कियां ने भेळी कर अरे, अरे। और पूछ्यो, बेटा थे किणे भाग रो खाओ? आज। तो छोरियां परणाइड़ की विचार करियो रे, बाप ने ओड़ो दियोड़ो माड़ो है। हाँ, घणी आवा तो और नहीं को करो नहीं। जद छोरियां के पिताजी जो आपरे भाग्य में लिख्यो बो ई म्हाने मिले। म्हाने मिले। तो राजा बीसळ ने अभिमान ज्यादा आ गयो। ज्यादा आ गयो। हातवीं बेटी पद्मा आई। वाह। बड़ी लाडकी होती, बड़ी लाडेसर होती, लाडेसर बेटी ने खोळे में रमावता। हाँ। और पूछ्यो, बेटा, थू केरे भाग रो खावे? वाह। तो वे टेम में पद्मा हाँ। आपरे पिता ने हंस परी जवाब देवे, हे पिता। हाँ। बेटी आप भागी होया करे, बाप भागी कदी नहीं होया करे। अरे, अरे। तो वे टेम में पद्मा ने पूछे हाँ। के बेटा, थू केरे भाग रो खावे? वाह। तो पद्मा हाँ। हीज की बाप ने साची बात बतावे और कांई केवे। ये जाणी जे। हर के राज तेज बड़ रीत जोग भगवत रे सारे। ए राज तेज बड़ रीत जोग भगवत रे सारे। नहीं रे म्हारा भाग पिताजी थारे लारे। अरे नहीं रे म्हारा भाग पिताजी थारे लारे। ए नहीं रे म्हारा भाग। अरे बाग आपरो ही खाय मोर राजा री महिमा। ए सुणो रे सभा बुलाय भगत री। बोले भगत और भगवान की जय हो। कवि केवे, कांई केवे सा? पद्मा केवण लागी, राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे। भगवान रे सारे है। हे पिताजी, हर मनुष्य वही मैं बकरे के म्हारे ताणी चाले तो वो बीरो भरम है। हां। चलावण वाळो दाता और है। और पालन पोषण करण वाळो विधाता है। हां, करणहार कोई और है, मैं करां अभिमान घमंड। बंदा कहता मैं करता। ए बंदा कहे मैं करूं, धन कर करूं गुमान। गुमान। साईं हाथ करतन नहीं राखे तो अनुमान। हां। तो उण टेम में कहे, राज तेज बड़ रीत जोग भगवत रे सारे, नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे। हां। हे पिता। हां। बेटी और बळद अणबोलियो धन होया करे। वाह। और जठे माइत भी छोरी ने परणार भेजे, चाहे वो भूखो घर हुवे, चाहे करोड़पति घर हुवे। अरे। बेटी आप भागी होया करे, बाप रे भागी कदी नहीं होया करे। जो विधाता लिखिया है, हां। भाई लेख रहणा है। वाह। राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे, नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे। अरे पुत्री पद्मा सातवीं पिता भाग आपरो ही खाय मोर राजा री महिमा। वाह। जो मने म्हारे भाग्य में लिखियो वही मने मिलणो है। अरे, अरे। और थारे भाग में लिखियोड़ो मने कितो काढो आई। आज। थे मने करोड़पति रे घरे परणा दो, अगर म्हारा भाग मोळा होई तो वो रोडपति हो जाई। हां। और कंगाल हो जाई। अरे। और आप अगर मने थाकोड़े घरे परणाओ और म्हारा भाग्य अच्छा तो वो थाकोड़ियो लखपति हो जाई। वाह। इण वास्ते पिता, जो विधाता लेख लिखे बेटी रा, बे टळे कोनी। बे टळे कोनी। बेटी आप भागी होया करे, बाप भागी कदी नहीं। हां। इण वास्ते म्हारी चिंता तो आप छोड़ो। अरे। और आपरी चिंता करो। तो राजा बीसळ ने रीस आई, विचार करियो कि म्हारे पूरी नगरी म्हारे भाग रो खावे। ए हे। बाकी छोरियां म्हारे भाग रो खावे। हां। और आ के मैं म्हारे आपरे भाग रो खाऊं। वाह। तो आज इरे भाग रो ठा ईज करणो के भाग केड़ा के। हां, देखणा से। तो राजा बीसळ वाह। केवे बेटा, मैं थारे भाग रो ठा करूं। हां। तो मां हमजाई, बाकी बहनों हमजाई के छोरी तू बोल ही दे लारे लारे। कह दे नी, कह दे नी। और तू कह दे के पिताजी, मैं थारे भाग रो खाऊं। पद्मा के नहीं। हां। म्हारे हूं झूठ बात कहीजे कोनी। ए हे। तो केवे। हां। अरे पूछे रे मायर बाप जनम रा बंधु भाई। ए पूछे रे मायर बाप जनम रा बंधु भाई। अरे भाग किणी रोई खाई राव बीसळ री जाई। अरे भाग किणी रोई खाई राव बीसळ री जाई। आजी मेमण जी। बोले भगत और भगवान की जय हो। तो बाई पद्मा ने पूछे, हां। बोले बेटा, थू ही थोड़ो कह दे कनी। हां, भरम निकाल दे। तो बाप थारो राजी हो जाई। हाँ। पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई। भाई, भाई। अरे भाग किणी रो खाय राव बीसळली जाई। अरे, अरे। तो कह दे के बाप भागियो, के नहीं महाराज। हाँ, लारे लारे को कहीजे नी। झूठी बात मारो नी कहीजे, चाहे बाप रियोणो हुवे, चाहे राजी हुवे। वाह। वे टेम राजा बीसळ विचार करियो, ई लड़की रो घमंड भांगणो है। हाँ। और मने ठा करणो के केरे भाग रो खबर, ई भाग केड़ा है। ये देखना है। तो राजा जी रावळे में आदेश दियो महाराज ने। हाँ। चार पंडितां ने भेळा करिया। जय हो। और चारूं बामणां ने केयो जाओ। हाँ। जको सुबह सुबह अपारे गेट माथे मिले, बीने पकड़ परो ले रहो। ये बाई रा फेरा देणा। बाई रो ब्याव करणा रो होणो नर चाहिए, तो ध्यान राखिया। वाह। तो महाराज रावळे रो आदेश करे। हाँ। और महाराज सुबह सुबह जावे। जावे। और ज्यां ही गेट खोले। वाह। तो बी गेट रे आगे घोड़ो मोरियो चूण चुगे। ए हे, रोजीना रा। महाराज विचार करियो कि राजा बड़ो अभिमानी है। हाँ। अरे कन्या रो आपणे श्राप लाग जी। अरे। तो बी मोरिये ने फांफा कूट र काढ दियो। वाह। के भाईड़ा हारे भळे वही मिलेला। हाँ। तो इने मोरिये विचार करी रे, अपोरी गेट हूँ हेंसकार छूट गया भाई। अंजळ छूट गयो। और अंजळ छूटे जेको घर छूट जावे। छूटे, छूटे। और महाराज पाछा जावे। हाँ। तो राजा पूछ्यो रे महाराज कोई मिलियो? हाँ। बोले सा कोई नी मिलियो, हावण रो महीनो हो। हाँ। और सखियों झूलो झूलण वास्ते जावती, पछे बाई ने तो बाई परणाई जे कोन, थे ही समझणा हो। हाँ। थां केयो नर होणो चाहिए, नर मने कोई मिलियो कोन। वाह। वाह, कोई बात नी। झूठ बोलिया सा। अपर दूसरे गेट में जाओ काले। अरे। तो दूसरे दिन महाराज जार गेट खोले तो आगे खोड़ो मोरियो तैयार होगो। हागी मोरियो। महाराज विचार करियो, रोजीनो रोजीनो ओळावो तो अपोरी चले कोनी। ए हे। बाई रे भाग में मोर ही लिख्योड़ो। आस। बाई रो कर्म रोंडियो जणे करे कोई बापड़ो फोंडियो। फोंडियो। तो महाराज कोई विचार करियो। आस। बावज खोड़ो मोरियो, अरे चूण चुगे नित आय। ओ, चूण चुगे नित आय। बावज खोड़ो मोरियो रो चूण चुगे नित आय। आय। इने बावणा विचार करियो के ओ तो ई गेट रा बारना छोड़े कोनी, अपो किताक दिन लुकां। जय हो, आपा लुकां तो आपरो ही माथो जाई नारेळ ज्यां। तो राजा है। हाँ। राजा जोगी अगन जल ज्यारी उल्टी रीत। अरे, अरे। अरे डरता रहियो परशुराम जी थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। जय हो। और भूल चूक महाराज इनका भरोसा कदी नहीं करना। करना। तो बावज खोड़ो मोरियो और विपरा पकड़ियो जाय। वाह। महाराज बी मोरिये ने पकड़ियो। अरे। और राजा बीसळ आगे ले परार जावे। ये पेश करे। बोले राजा मोने तो ओ मिलियो है। ए मिलियो है कंवर साहब। बोले बहुत बढ़िया। ईरे में काई कमी है? हाँ, हाँ। मैं तो ई बाई रा भाग ही देखना चाहूँ। अरे। बस नर होना चाहिए, इमें कोई फर्क नहीं। आज। तो उन टेम पदमा ने पूछे, अजी तू सही बोल जा। बोल गया। नहीं जणे तने वो मोर परणीजणो पड़ी। परणीज्या, परणीज्या। तो पदमा कहे, जे मारे भाग्य में मोर लिख्योड़ो तो मोटियार कठों लाऊं? हाँ। लिखण वाळो तो विधाता है। ये कारी कर्मा हारी है, बोले जावणी बात नारी है। हाँ, होनहार कर्म गत न्यारी, जो लिख दिया विधाता लेख रत्ती ना जावे खाली। खाली। जो विधाता रा लेख है, हाँ। उणने पिताजी थे ही बदल को सको नी। कोई टाल नहीं सके। तो मारे अगर भाग में हाँ। ओ मोरियो लिख्योड़ो तो यूं परणीजणो पड़ी। पड़ी। पण बाप ने कह्यो, मारी एक शर्त है। हाँ, वा मंजूर होणी चाहिए थाने। तो वे टेम में पदमा इतो विचार करे, दिन रो बधाण जार हो गया। आज। अब चौकी भाई सब रहण, एक ने नींद नहीं आई। आवे। पूरो गांव निर्भय होतो, पण पदमा ने नींद नहीं आवे। आज। और गांव में कई मिनख जागता विचार करी रे, दुष्ट राजा है। अरे। और वो दुष्ट पिता ई लड़की ने ई मोर रे लारे परणा दे। परणा दे। हत्यारे पापी ने थोड़ी बहुत ही शर्म नहीं आवे। हाँ, दया नहीं आवे सा। छोटी कन्या है, उण मोर रे पक्षी रे लारे करी। हाँ। चौकी भाई सब रहण, एक ने नींद नहीं आई। आई। और रात भर जागती काट दी। आज। सुबह री टेम। वाह। पदमा ने कहे, ले बेटा, फुर्ती कर, परणीजणो पड़ी। हाँ। तो पदमा कहे, हे पिता। अरे। मारी एक शर्त है। हाँ, आपने मंजूर होवे तो। मारे हथाड़ी में चुगो ले परी ई मोर ने चुगाऊं, अगर आ चुग लई, जय हो। तो मैं जरूर ईरे हाथे ब्याव कर लेऊं। तो शादी तय। तो राजा बीसळ के ओ ई ठा कर ले। हाँ। तो कांई देखो विचार बणे है। यही जाणी जैसे। अरे कांई विधाता रा लेख। वाह। अरे के भाई रे हथेलियां री जोड़ी मोरी ने चूण चुगावे रे। भाई रे हथेलियां री जोड़ी मोर ने चूण चुगावे रे। ये भव भव रा रे वर तार चूण चुगवाने आवे रे। भाई भव भव रा वर तार चूण चुगवाने आवे रे। ये भव भव रा रे भरतार चूण चुगवाने आवे रे। भव भव रा भरतार चूण चुगवाने आवे रे। अरे राजा बीसळ, अरे यूं केवे रे। ए भाई, जावो मोरिया रे लारे। ए राजा बीसळ, ए यूं केवे भाई, जावो मोरिया रे लारे, मोरा जरी में मारे। सुनो रे सभा, चित लाई भगत री साची में मारे। बोले शंकर भगवान की जय हो। अबे पद्मा थाळी में चुगो ले परी जावे। आज उण मोरी ने चुगावणे तो आठ पोर रो मरतो मोर। जय हो। भाई हथेलियां री जोड़ मोर ने चूण चुगावे। वाह। अरे भव भव रा भरतार बे चूण चुगवा ने आवे। आवे। ज्यों ही हथाळी आगे करी। हास। टपो टपो चुगणो हरू हो गयो। ए लो सा, पद्मा रो बाप केवे। हास। राजा बीसळ यूं केवे, माई हमें जाओ मोर री लार। लार। लो बाई जी, हमें एज भरतार है। अरे पगा भुरजी राखो। और ईरे लारे जाणो पड़ी। पड़ी। तो पद्मा हंस परी के पिता थे चिंता क्यों करो? हाँ। विधाता रे जो लेख है, विने कोई टाळ को सके नहीं। अरे, अरे। और मारा ईश्वर ईरे सागे लगन लिखिया तो मने जाणो ईरे लारे ज पड़ी। पड़ी। मैं मोटियार कठे लाऊं? वाह। मारे भाग्य में ओ मोर ही लिखियोड़ो है, मोटियार लिखियोड़ो कोनी, तो थे चिंता मत करो ना। हाँ, थे थारो ध्यान राखो। तो पिता केवे, बेटा तू अजै ई हावळ बोल दिया। बोलोड़ा है वो, मन में रही। बोले, मारे हूँ झूठी बात नहीं करी। हाँ, हाँ, हंगार लार हंगार को दे नहीं। तो वे टेम में पद्मा री माँ राजा बीसळ ने के, राजा इती अनीति मत कर, अनीति से चली जाते राज तेज और वंश, तीनूं ताळा दे गया बे रावण केरू कंस। भला रे बुरा होते रे बिगड़ जाते वंश, हिरणाकुश से प्रहलाद उग्रसेन रे कंस। इती अनीति मत कर। हाँ। अनीति ऊंधा ताळा लाग जावेला। अरे। और आ थारी कन्या है। हाँ, श्राप लाग जालो ईरो। और कन्या है, इने पक्षी रे लारे परणावे बेटी रे बाप, ई मिनखा जूणी जलम लियो है। वाह। और तू एक पक्षी रे लारे करे। हाँ। राजा बीसळ राणी ने के, तू चपाचप करे, तू ई हाथे बुई जा, माने थारी जरूरत कोनी। अल्लाह। तो उवे टेम हाँ। पद्मा आपरी माँ ने के, माँ थे चिंता मत करो, मारा विधाता रा लेख है, उणने कोई टाळ नहीं सके। अरे। राजा बीसळ। हाँ। महाराज ने कह्यो, महाराज फुर्ती करो। हे हे। आला गीला बांस कटा। अबे तोरण थंब तैयार। आला गीला बांस कटा। अरे तोरण थंब तैयार। ब्राह्मण मुख सूं यूं केवे रे, राजा देवो सेवराय। अब के आला गीला बांस कटाय, तोरण थंब तैयार। तैयार। ब्राह्मण मुख सूं यूं केवे, राजा देवो सेवरा आय। आय। हे राजा, थारी कन्या रो ब्याव करियो तो कन्या बाप रे घरे परायो धन है। हाँ। और कुछ अगर दत्त दायजो देणो है तो तू ई कन्या ने दे दे। दे दे। तो राजा बीसळ हाँ। पद्मा ने केवण लागो। हाँ जी भाई। के ले बेटा। हाँ। जो भी तने दायजे में चाहिए बा चीज मांग। जय हो। वे टेम में पद्मा ने रीस आगी और बाप ने केवण लागी। हाँ जी भाई। अरे क्या कर मांगू रे आस, नीच है बुद्धि तुम्हारी। हे क्या कर मांगू रे आस, नीच है बुद्धि तुम्हारी। क्या कर मांगू रे आस, नीच है बुद्धि तुम्हारी रे। तो पद्मा केवण लागी। कांई केवे सा? हे पिता। हाँ। अरे क्या कर मांगू आस, नीच है बुद्धि तुम्हारी। अरे, अरे। हे पिता। हाँ। तू कोई पिता थोड़ी है। हाँ। थारी बुद्धि भ्रष्ट होगी। आस। अरे क्या कर मांगू आस, नीच है बुद्धि तुम्हारी। जियो। कड़वा बोली बोल। हाँ। पिता सुन अर्ज हमारी। वाह। अरे मानुष तन में जलम लियो तैं करी मोरी रे लार। हाँ। बेटी रा बाप, मैं मिनखा जूणी में आई हूँ। आस। और तैं पक्षी रे लारे मने परणाई है। हरम ही को आवे नी कांई। और भले तू मने दायजो दे। हाँ। तू कांई गोदरेज री अलमारी दे दी मने। जे हो थारा पावणा जावता ही मेल ली कमरे में। तो वे टेम में राजा बीसळ ने रीस आई। हाँ। और केवण लागो। कांई केवे? तो ज्यां पहला रावळा में, हाँ, देश निकालो दिया करता। अरे। तो ज्यां ही पद्मा ने हाँ। देश निकालो देणे री बात करे राजा बीसळ और केवण लागो। कांई केवे? हरे काळा रे करा दो भेस काळी, एक बैल जोड़ा दो रे भाई। काळा रे करावो हीरा भेस काळी रे, एक बैल जोड़ावो रे। आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, गांव सिंजगुरु, ऑर्गन प्लेयर भाई आनंद श्री बालाजी, पैड बजाओ भाई सवाई जाजड़ा, ढोलक पर भाई करण बीकानेरी गांव भादला, हुंकारा पर भैरूराम जी शर्मा देशनोक और गुरुदेव सीताराम जी पंचारिया, गायक भिखाराम जाजड़ा। आज रो प्रोग्राम, आज रो जागरण गांव सीडा में शिवरात्रि रो प्रोग्राम, एक श्याम महादेव के नाम, सभी ग्रामवासियों की तरफ से। एक काला रे करा दो वेश काली, नित बेली जोड़ावों रे। भाई कोई नहीं जावो रे साथ, कोई मती मार्ग बतावो रे। कोई नहीं जावो रे साथ, कोई ना मार्ग बतावो रे। मन री बातां के गया रे। ए सुण लो पदम कुमार। माता मन कहण लगी, सुण लो पदम कुमार मोर राजा री मैना रे। सुणो रे सभा चित लाय भगत री साची मैना ओ। बोले भगत और भगवान की। तो राजा बीसड़ अब केवण लागो है। कांई केवे सा? बोले काला करा दो बेस काली, एक बेल जोड़ावो। वाह। अरे कोई नी जावो साथ, कोई मती मार्ग बताओ। 12-12 कोस री में जठे जंगल वे और विकट बनी में वठे ले जार छोड़ो ई बाई ने। जय हो। जको ई बाई रा भागों रो ठा पड़े। ए भाग देखना तो। तो वे टेम में काला कपड़ा पहराया है, काला ही दो बळद जोड़ाया है। अरे, अरे। और अब सागड़ी सागे जावे पद्मा ने छोड़ण ने। वाह। तो पद्मा वो खोळे रे मांयने मोरियो लियोड़ी बैठी। और उवे टेम में वाह। पद्मा री माँ देखता ही आंख्यां में आंसू आवे, क्यों माँ रे बेटी लाडेसर होया करे। अरे। और सासू जितो सासरो और माँ जितो पीर। वाह। तो पद्मा ने उण बैलगाड़ी माथे बैठी देख और माँ रे आंख में आंसू आवे। और माँ रे हामी जोवे जिके टेम पद्मा री आंख्यां में आंसू झरे। तो वे टेम में बाई ने हासरे विदा करे और माँ कांई केवे? कांई जाणी जैसा। अरे भाई सारा डबी डब भरिया वो ने, ए चिड़क नीरा ने, छोरी जाई बेटा सास। ए डबी डब भरिया दोनों ने, भरिया बाई सरने, छोरी जाई बेटा सास। सतगुरु दीन दयाल की जय हो। पद्मा हार रवाने हुए तो बेटे माँ और बेटी रोवे। और माँ केवण लागी, बेटा, हाँ। अरे लीजो थारे मोरूड़े ने खोळे रे मांय, होरे जाई बेटा हास रे। हास रे। तो पद्मा रे बेटे में सागड़ी छोड़ने जावे। जावे। और आदमी रो समय माड़ो आवे नी। हाँ। जणे केनी पूछ र को आवे नी। तो समय समय री बात है, समय समय सब ठीक। समय राजा रंक बणा दे रे, समय मंगा दे भीख। तुलसी नर का क्या बड़ा रे, समय बड़ी बलवान। अरे काबा लूटी गोप का, वही अर्जुन वही बाण। 12-12 कोस री में। अरे, अरे। जठे घणी विकट बनी। हाँ सा। जठे घणो मोटो जंगल। ए नेड़ो नेड़ो मान कोई नहीं। और नेड़ो नेड़ो मोन कोनी। वाह। बठे वो पद्मा ने छोड़ और सागड़ी पाछो जावे। जावे घरां ने। घरां ने जावे। हाँ। और पद्मा उण में अंधारी रात बिजलियों पळपळाट करे। अरे, अरे। अरे मोरी ने पकड़ियोड़ी। वाह। उण जंगल में शेर चीता न्यार गूंजे। गूंजे, गूंजे। अर बा पद्मा उण मोरी ने लियोड़ी खोळे में बैठी। वाह। तो उवे टेम देखो कवि री कल्पना है। हाँ। और इने मोरिये विचार करियो, लब एक दोणा खड़ार बैठी, कणे झालर बैठी। जिण तैयार होया कब्जे में करिए ने। जे छोड़े तो हूँ कठी जाऊं। जाऊं। तो निंदा ए नींद इसी हुए। हाँ। पद्मा एक वृक्ष रो हारो लियोड़ी बैठी, थोड़ी आंख लागी। लागी। और मोरियो विचार करियो, क्यों हाथ थोड़ा ढीला पड़िया रे मोर जी तो होळे उड़िया। हलो, हमें जागो है, हमें पकड़ा। अरे उड़िया रे सारंग जीव, जीव जंगल में रांझे। ए उड़ गया सारंग जीव, जीव जंगल में रांझे। उड़ गया रे सारंग जीव, जीव जंगल में रांझे। ए पवन चले रे प्रचंड बेवे एक नदी रे नाला। पवन चले रे प्रचंड बेवे एक नदी रे नाला। पवन चले रे प्रचंड तरवर राई टूटा ताला। ए पड़ियो रे मोरिये रे शीश पड़ता करिया को काड़ा। भाई भाई पड़ियो रे मोरिये रे शीश पड़ता करिया को काड़ा। ए पंजा पग हाले नहीं रे ढीली गर्दन रे। ए पति हमारा चल बसा रे, पति हमारा चल बसा भाई, इणमें हार न फेर मोर राजा री महिमा। पण मेरे हार न फेर मोर राजा री महिमा। भाई सुणो रे सभा चित लाई, हरि रा गुण गावो भाई। बोले भगत और भगवान की। जय हो। तो केवे, कांई केवे सा? के उड़िया सारंग जीव, जीव जंगल में राजी। राजी। मोरियो तो उड़ परो। हाँ। अर जार एक डाळे माथे बैठो है। ए, हमें हाँ आयो है। हाँ, लारो छूटो है भाई। हाँ। उड़िया सारंग जीव सारंग, हाँ। सारंग नांव मोर रो। अरे। अरे उड़िया सारंग जीव, जीव जंगल में राजी। जय हो। तो आप डाळे माथे जार बैठा है। हाँ, नीचे हूँ। तो भाई बिने में आंधी मेह आणा हरू हुया है। ए हे, बिजलियां चमके। और मेह अंधारी रात। आहा। पवन चले प्रचंड, बेवण लागा नदी और नाला। नाला। आंधी रा दटोल, आंधी राते मेह। हाँ। ज्यां ही पद्मा ने बिरखा रा छांटा लागा, बाई उठी है। हाँ। उठता ही देखे खोळे में दागे मोरियो नेड़ो ही नी। अल्लो। विचार कीधे रे लो भाई। हाँ। ए पति देव भळे हिदर हो गया। हाँ, हाँ। अरे पवन चले प्रचंड तरवर रो टूटो टाळो। टाळो। जिके डाळे माथे मोरियो बैठो। हाँ। और बो ही डाळो टूटियो है। वाह। टूटियो। वे टेम में पहला मोरियो पड़ियो और पछे घोटे माथे जार डाळो पड़ियो। वाह। पवन चले प्रचंड तरवर रो टूटो टाळो, पड़ियो मोरिये रे शीश, पड़तां ही करियो कोकाड़ो। वाह, एक ही कोकाड़ो होयो, पछे बेहोश। कैं को इतो ही होयो। हां। अर घोंटे माथे डाळो पड़ियो, पड़ता ही मोरियो खत्म हो गयो। वाह। अबे इंद्र भगवान गाजे ज्यां मोर बोले, पद्मा दौड़े। हां। विचार करियो पति गया कठे? हां। जठे मोरिये री आवाज हुणे पद्मा दौड़ परी बी पेड़ रे खने जावे। जावे। पण आपरे मोरिये रे हेनोणी कोई के पगां रे मांयने कांकर डोरड़ा बंध्योड़ा। नुई नुई शादी हो री। अबे पद्मा दौड़ती दौड़ती जावे, बो डाळो टूटोड़ो बठे। हां। डाळे रे नीचे देखे तो आगे मोरियो खत्म होड़ो पड़ियो। जय हो। और बी डाळे ने आगो ले परी पति ने खोळे में लेवे। हां। और केवे पति देव। हां। अरे पद्मा पीव मनाए रीसणो किण विध छायो, हे पति तू बोले क्यों कोनी? पहला कद हंगारा देता हा। खैर, बात साची है। पद्मा पीव मनाए रीसणो किण विध छायो? अरे। अबे के पंजा पंख हाले नी, दीनी गर्दन ढेर। हां। पति हमारा चल बसा, इणमें हार नहीं फेर। फेर। पद्मा विचार करियो, वा रे विधाता। हां। मारे बाप मने मोर परणायो, तने वो मोर जेड़ो पति हायो कोनी ने खत्म कर दियो। वो तो सतयुग है, जे कलयुग में इयां कर दियो तो लोग फांसियां खावेला, का ट्रेन नीचे आवेला। जितनी परीक्षा मारी ली, बित्ती कोई दूजे भगत री मत लई ना। हां, सहन शक्ति कोनी है। तो उवे टेम पद्मा। हां। मोरी एक पाड़े होण परी। जय हो। अर बी जंगल में तोड़ तोड़ लकड़ियां भेळी करे, विचार करे, मैं मारे पति रे लारे सती होऊं। वाह। लकड़ियां चुगता चुगता बाई ने। हां। पीळो प्रभात हो गयो। वाह। पीळे प्रभात में कुरजां ने उड़ती देख। हां। और पद्मा बी कुरजां ने केवण लागी, कुरजां मारी बहनड़ी। हां, संदेशो भेजे। ए कुरजां मारी ये बहनड़ी, कुरजां मारी ये बहनड़ी, मैं तो एक दिन राजा घर में चलणली ओ। अरे बाजा बाजा सोवन केरा ताल, पदी मायूं रुदन करे। ए सेर सेर सोनो मैं पैरती, अरे सेर सेर सोनो मैं तो पैरती। ए मोतीड़ा मरती ओ बार, मोतीड़ा मरती ओ बारी, मैं झोलो बांधियो। मैं तो घर घर री पणिहारी, मैं झोलो बांधियो। बोले शंकर भगवान की जय हो। ए 100 रुपया ताराचंद जी सोनी गुरु कृपा डीजे साउंड बांरी तरफ सूं मोर धज री कथा में भेंट दिया। भगवान वांरी मनोकामना पूरी करे, शंकर भगवान अन-धन भंडार भरे। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय हो। पद्मा केवे कुरजां म्हारी बहनड़ी। अरे, अरे, म्हारा समाचार लेती जा। अरे एक दिन मैं राजा रे घर में जलम लियो और बाज्या सोवन थाळ। अरे सेर सेर सोनो मैं पैरती, मोतीड़ा मरती भार। भार। अरे कांई एक झोलो बांधियो, मैं हूँ घर घर री पणिहार। पणिहार। ए बेटी री बाप। हाँ। एक दिन तो मैं राजा रे घरे जलमी। हाँ। पण आज ई जंगल में म्हारो कोई दुख में सीरी नहीं है। अरे। और पद्मा रुदन करे। आज। और आंख्यां में आंसूड़ा ढलकावे। हे हे, दुख रा। इने कैलाश पर्वत माथे शंकर भगवान नौंदिये ने हिणगारे। हे हे, तैयारी करे मृत्यु लोक जावण री। तो नौंदिये ने चोखी तरह नवायो धोवायो है। हाँ, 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 सर्विस कराई है। और चोखी तरह जीण बांधी है। हाँ, हाँ। तो पार्वता पूछ्यो, बाबा, किधर जावो? अरे जा रहा हूँ, रतनगढ़ जा रहा हूँ, चौराहे तक। बोले, मैं तो मृत्यु लोक में जाऊं। हे हो, काई काम जाओ बाबा? बोले, मैं ही हाथे हालूं। हाँ, हाँ। बाबो के नहीं भाई। अलाउ कोनी, लेडीज अलाउ कोनी नो एंट्री में। हाँ, हाँ। ना भाई। डोकरे ने पार्वती केवण लागी। हाँ। अरे शंकर थाने के के, बाबा थाने के के, जीभ म्हारे घसगी, मैं संग चालूंला म्हारे जचगी। शंकर के के, जीभ म्हारी घसगी, मैं संग चालूंला म्हारे जचगी। भांगड़ली घोटूंला थारे छाण कर देऊंला। अरे भांगड़ली घोटूंला थारे छाण कर देऊंला। भारी भारी रे, भारी भारी रे, भारी भारी प्याला देऊं म्हारे जचगी। बाबा संग चालूंला म्हारे जचगी। शंकर के के, जीभ म्हारी घसगी, थारे संग चालूंला म्हारे जचगी। बाबा के के, जीभ म्हारी घसगी, थारे संगड़े चालूंला म्हारे जचगी। ओ संग चालूंला म्हारे जचगी। अरे धतूरा गांजा रे बाबा भर भर प्याला देऊं, धतूरा रे गांजा बाबा भर भर प्याला देऊं। अरे हाथ जोड़ने करूं विनती, संग में थारे चालूं, हाथ जोड़ने करूं विनती, संग में थारे चालूं। बाबा के के, बाबा के के, जीभ म्हारी घसगी, संग चालूंला म्हारे जचगी। डोकरा के के, जीभ म्हारी घसगी रे, मैं संग चालूंला म्हारे जचगी रे। बोले शंकर भगवान की जय हो। पार्वता बाबे ने हाथ जोड़ जोड़ विनती करे रे बाबा, मैं तोरे हाथे हालूं। बोले नहीं सा। बिल्कुल नहीं। पार्वती के बाबा हालूं। जय हो। तो जिकटे में लुगाई आड़ो पकड़े, तो द्वारका रो नाथ ही टाळे। जय हो, आंगळी ऊंची करा दे। बाबे विचार करे, भाई हठ पकड़ लियो तो को मैं हाली तो खरी। हाली, हाली। तो वे टेम में शंकर भगवान कई देखो मृत्यु लोक में आवे है। अरे भाईड़ा गंगा रे, ओ बीरा गंगा रे, गवरी जा रे नारी, शंकर देवा चली कर आए। अरे गंगा रे, गवरी जा रे नारी, शंकर देवा चली कर आए। अरे बाबा, विकट बनी एवं। करी सेवा चली कर जाए। बोले भगत और भगवान की जय हो। गंगा गबरजा नार शंकर देवा चल कर आए। आए मृत्यु लोक में। मृत्यु लोक में आवे। वाह। उणी जंगल में। जठे पद्मा ऊभी लकड़ियां चुगे। अरे। और पार्वता देख कर बोले, रे बाबा, इण विकट बनी के मांय रोवे के कन्या कंवारी। जय हो। हे महाराज, इण जंगल में आ कन्या कंवारी क्यों रोवे? हाँ। तो शंकर भगवान के, ईरो नाम मृत्यु लोक है। इमें रोता और हंसता ही मिली। तो इमें मरना, जन्मना, रोना, हंसना सब अठे होता रही। हाँ। इण वास्ते आप चिंता मत करो। वाह। बोले, रे बाबा, इण जंगल में रोवे क्यों, पूछो तो खरी। हाँ। बोले, मैं आपने कह्यो नी। जय हो। थे मोरे बिघन घालो कोई न कोई। हाँ। थारे कोई नहीं रेवे तो रोवण दो। शंकर भगवान कह्यो, तो पार्वता के, नहीं बाबा, मैं पूछ रहा हूँ। जय हो। बोले, जा पूछ आ। हाँ। तो पद्मा ने जा और पार्वती पूछे, बेटा, हाँ। काई थारो बाबुल कोपियो, का दीनी माता गाल? अरे। काई भावज बोल बोलिया? वाह, कड़वा। काई बात है, तू अठे क्यों रोवे? काई बात है? मने बता। तो पद्मा केवण लागी। काई केवे? कुण सुणे केने केवूं? अरे। मन म्हारे री बात। गूंगे मन सपनो भयो, समझ समझ मुस्काय। अरे। बोले, हे माता, कुण सुणे केने केवूं रे मन अपने री बात। अरे। गूंगे मन सपनो भयो, समझ समझ मुस्काय। हे माँ, अगर गूंगे आदमी ने हुपनो आ जावे, तो वो बोल के नी कह नी सके, पण एकलो ही ताळे दे दे हंसे। हंसे। और इण जंगल में, हाँ, मैं कीने कहूँ और कुण म्हारी फरियाद सुणे? अरे। बोले, बेटा, तू बता तो खरी, होयो काई? क्या बात है? बोले, राजा बीसळ कोपियो और कोप गयो किरतार। पहला म्हारो बाप कोपियो, ई मोर लारे परणाई। वाह। और अबे भगवान भी कोप गयो, जको पति म्हारो मोर है, जके ने खत्म कर दियो, तो ई मोरिये लारे मैं सती हूँ। तो उवे टेम में पार्वती विचार करके, हे भगवान, हाँ। इतनी सुंदर कन्या, ईरा लेख ई मोर लारे लिखिया। वाह। बेमाता तू बावळी, और थारो बांधूं नाथ, जोड़ा में कुजोड़ा करे, तू आभा मांई आ, तू आभा मांई आ। पार्वता के, बेमाता तू बावळी, थारो बांधूं नाक। अरे, अरे। अरे जोड़ों में कुजोड़ा करे, तू आभा बीच आ के। बेटी री बात, इतनी सुंदर कन्या। हाँ। जिके रा लेख ई मोरिये लारे लिखिया। वाह। तो पद्मा केवण लागी, माँ, हाँ। ए सब विधाता रा लेख है। ये है टाळे कोटल। तो पार्वती के, तू डर मत, विधाता म्हारे हाथे ही है। हाँ, हेड ऑफिस में आवड़ा है आज, मैं नजका। तू डर मत, तू चिंता मत कर, हणे। हाँ। म्हारे हाथे, हूँ हमजार लूँ। जय हो कलेक्टर साहब ने। तो जिण टेम में पार्वती जार के, बाबा, हाँ। बापड़ी छोरी ने मेरे बाप मोरिये ने परणा दी। जय हो। तो बाबो के, थोंले बाप तो मिनख परणायो, क्यों तलना खांडी मोनी। हाँ। अरे कोई ले परणायो आगले बेटी। अरे। बोले, नहीं बाबा, वो मोरियो खत्म हो गयो। बोले, गेली, जलमना मरना निश्चित है। हाँ। बोले, बाबा, उणने तैयार करो। नहीं जणे मैं तो अठे हुगन चिड़ी बण रूप। अल्लाह। पार्वती एक चिड़ी रो रूप धारण करियो। बाबे विचार करियो रे मोटियार पद्मा के ऊपर गंवाड़ी पाणी जावण में जे। रोटी रो फोड़ा हमारे पड़ सके। बोले, पार्वती तू चिंता मत कर। हाँ। और महादेव जी किसी प्रकार पद्मा खने जावे। जावे। और कांई बात बणे। यही जाणीजे। अरे तू थारे शंकर देव मोर का मर्द बनाया। अरे भाई तू थारे शंकर देव मोर का मर्द बनाया। सिर पर तुर रोई राखी मोर धन नाम धराया। ए सिर पर तुर रोई राखी मोर धन नाम धराया रे। हर सात दीप नवखंड में, अरे धरियो रे मोर दजना। ए अब क्यों बिलखे बावली, अरे अब क्यों बिलखे बावली, ए तेरो संत बरेली साखी मोर राजा री महिमा। अरे संत बरेली साखी मोर राजा री महिमा। ए सुनो रे सभा चित लाई हरि गुण गावो भाई रे। बोले शंकर भगवान की जय हो, जय हो। तो केवे, कांई केवे सा? पद्मा रे खने भगवान शंकर जार के बोले, बेटा तू चिंता मत कर। अरे। अबे तू ठा शंकर देव जो मोर का मर्द बनाया। वाह। शंकर भगवान कृपा करणी उण मोरिये ने 25 बरस रो मोटियार बना दियो। जय हो। हमें तू ठा शंकर देव मोर का मर्द बनाया। हाँ। 25 बरस रो मोटियार बनायो तो पद्मा कहे, नहीं बाबा, मारो तो होतो जेड़ो ज कर दो। मोरियो बना दो, मारो बाप बादीलो करड़ो है। मारो बाप केला मैं तने मोर परणाई रो मोटियार कठूं लाई तो हूँ कांई जवाब देऊं? अरे। बोले, बेटा तू चिंता मत कर, आज मैं मोरी रे हेनोणी राख देऊं। वाह। तो जको चुरंगो होया करे मोरी रे माथे ऊपर, आज बो ई बी मोरधज रे माथे ऊपर हेनोणी राख दी। वाह। सिर पर तुर रो राख मोरधज नाम राख्यो। जय हो। सात दीप और नवखंड में धरियो मोरधज नाम। हाँ। अब क्यों बिलखे बावली? आज। हे बावली तू बिलख मत। हाँ। तेरी संत बरेलो साख। साख। अबे जा, तने कोई नहीं कह सके। आज। तो वे टेम में मोरधज केवण लाग्यो, हे महाराज। हाँ। एड़ो दुष्टी राजा, हे, हे, अन्यायी। अनीति करण वालो राजा ई नगरी में रहणे रो मने कोई अधिकार नहीं है। आज। पण मारे कने फौज होवे, वाह। तो मैं नगरी खाली कराऊंगा। जय हो। तो शंकर भगवान कांई कृपा करे। आज। अरे कांई केवे देखो। ये झंडे। अरे बड़ा रे बड़ा रे भोपाल भोमिया चढ़िया भारी रे। बड़ा रे बड़ा भोपाल भोमिया चढ़िया भारी रे। अरे मेर होई रे शंकर री लाख दल फौजां लारी रे। भाई मेर होई रे शंकर रे देव री फौजां लारी रे। हाय, का तो नगरी छोड़ राजा मां, का तो नगरी रे छोड़ भाई मां, का कर लो रे राम। एक कर तिरिया रो अब वेश राज अब सामो आवे रे। हाथ जोड़ विनती करूं। सुण राजा मारी बात। अरे बड़ा बड़ा भोपाल भोमिया चढ़िया भारी। भारी भारी। अरे मेर होई शंकर देव री जद लाख दल फौजां लारी। लारी। ले फौज जावे। हाँ। और राजा बीसळ ने बोकारे। ए हे। हे राजा, का तो नगरी छोड़ दे, का कर ले म्हासूं राड़। राड़, युद्ध कर ले। 151 रुपया करणाराम जी सैन और 500 रुपया बाबू महाराज री तरफ। भगवान रे ब्याव री, अरे भगवान रे ब्याव री कांई, भगवान रे जागण में बैठ दिया शिव जी रे और पार्वती रे ब्यावलो पहला गा दियो। जय हो। कोई बात नहीं, भगवान मनोकामना पूरी करे, शंकर भगवान अन धन भंडार भरे। बोले भगत और भगवान की जय हो। तो उण टेम में आज राजा बीसळ ने पद्मा रो सराप लागो के शरीर पूरे में कोढ़ हो गयो तो। तन तन में। एकदम गळियोड़ो कांदो ज्यों बासे। अरे। हाँ, राजा बीसळ आपरी राणी ने के, हे राणी, मने थारा लुगाई रा कपड़ा दे। वाह। तो हूँ पैर परो राजा रे जार पगों पड़ूं। आज। अब कर तिरिया रो बेस राजा अब सामो जावे। जावे, जावे। झारी ऊंच परो राजा मोरधन रे पगों पड़न जावे। आज। ज्यां ही पगों पड़े तो पद्मा के, पिताजी ओ कांई करो, ए थारा जवाई है। ए हे पावणा, पावणो। ऊपर ने देखे और पद्मा ने के, हट। ए हे नुगरी। तने मैं मोर परणायो। हाँ। अर ओ मोटियार कठों लाई? मूंछ बळगी पण बट नहीं बळियो है। तो जिण टेम में मुकुट उतार बतायो है। अरे। बोले, पिता म्हारा तूठिया शंकर देव जो मोर का मर्द बणाया। हाँ। म्हारो भगवान शंकर तूठिया जको थे तो मोर परणाई, पण म्हारे भाग रे बिनो मिनख लिख्योड़ो। आज। तो भाग तो बेटी रा आपरा ही हुवे। अरे। राजा बीसळ के, बेटा म्हारो बड़ी गलती होगी। आज। अरे अबे नगरी छोड़ावे तो छोड़ देऊं, नी तो मने तो मरणो है। अरे। के नहीं पिता, म्हे थाने नगरी छोड़ावण नहीं आया। हाँ। पण थारो घमंड भांगण वास्ते आया। अरे। तो वे टेम में कवि कल्पना करे है। अच्छा। कर पिता प्रणाम, कन्या अब पाछी जावे। जावे। तो राजा मोरध्वज आज। अपर बीकानेर जिले में गांव बसायो। ए, नोखा तहसील में। नोखा तहसील में शंभू और मोरखाणा। हाँ, सिंध गुरु रे कने है कोनी भाई जी? हाँ। शंभू शंकर भगवान रो नाम राख्यो। अरे मंदिर है बठे, ऐतिहासिक शंकर भगवान रो। बिल्कुल, बिल्कुल। शंभू और मोरखाणा गांव बीकानेर जिले में और नोखा तहसील में। अरे। तो कवि कल्पना करी और मोरध्वज री कथा गाई, कांई केवे कि राजा मोरध्वज और पद्मा री कथा सुणने में कितो फायदो मिले। हाँ। हर के गंगा रे नहाओ चाहे गोमती रे भाई, करोड़ गायां रो देवो दान। ओ गंगा नहाओ चाहे गोमती रे भाई, करोड़ गायां रो देवो दान। ए कथा सुणो रे भाई मोर री, तो फल जो मिल जान। कथा सुणो रे भाई मोर राजा री, इतारो फल मिल जान। हरे कर जोड़ भगत सो गावे जी। गावे सदा गावे। हाथ जोड़ विनती करां रे। अरे गावे सदा रे नाय मोर राजा रे मेवा रे। ए सुणो रे सभा चित लाय भगत री साची मेवा। बोले भगत और भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। शंकर भगवान की जय हो। जय हो, जय हो, जय हो।